ସେଇଟା ବିକିଦେଲି ଗଞ୍ଜେଇ ଟାଳି ବିକିଦେଲି ଆଉ କିଛି ପଇସା ଥିଲା ଆଉ ଗୋଟେ କିଣିବି କହୁଥିଲି କିନ୍ତୁ ମଦ ପିଇବା ଆରମ୍ଭ କଲି ଆଉ କିଣି ପାରିଲି ସିଏ ଗଲା ଆଉ ଯାହା ଏବେ ରୋଜଗାର କରୁଛି ତ ଖଇନି ଖାଉଛି ଆଉ ଏଇ ଏମିତି ଖଇନିଟା ଏତିକି ନାଗା ଯଦି ମୁଁ ଖଇନି ଖାଏ ଏତିକି ନାଗା ଆଉ ବାଳକୁ ରହିବ ମୁଁ ଡଙ୍ଗି ବି କିଣି ପାରୁନି ଆଉ ये जहाजटा मोर थिला वर्तमान बिकी देकी सुका वाला को से वर्तमान सुकुआ बहुची बिकी देकी गंजाई टाणी देछि हां बिकी गंजाई टाणी देछि मु आउ गडे किणीबी कहूची किंतु किणी पारुनी मत तो खे आरंभ करली आ हां आउ एई उडियाटा को किणी छि मु मत पी सारी छिंटा वाला उडिया छिकी देबो जते छिंटा उडी जीव तर स्टोर मैन भाई हगिब कहीं लाट्रिन टा खोल के पानी पुराऊँगी पिचकारी मारिकी बाहर कर आउ जड़े बसी से भीतर जानी छटपट अरे